शम्भो महादेवदेव शिव शम्भो महादेवदेवेशम्भो शम्भो महादेवदेव कालावनमृत्किरीटम् लनेत्रार्चिषा दग्धपञ्जेषु पीठम् चूडाहतारातिकूटम् शुद्धमार्धेन्दुचूडम् भजे मार्गबन्धुम्भो शम्भो आङ्गे विराज भुजङ्गम् अभ्रगङ्गातरङ्गाभिरामोत्तमाङ्गम् ओङ्कारवाटीकुरङ्गम् सिद्धसंसेवितां हृं भजे मार्गबन्धुम् कन्दर्प दर्पघ्नमीशम् कालकण्ठम् महेशम् महाव्यो मकेशम् पुन्दाभदन्तम् सुरेशम् कोटिसूर्यप्रकाशम् भजे मार्गबन्धुम् मन्दारभूतेरुदारम् मन्दरागेन्द्रसारम् महागौर्यदूरम् सिन्धूरदूरप्रचारम् सिन्धुराजातिभीरम् भजे मार्गबन्धुम् शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव चिदानन्दरूपम् निन्नुता शेष लोकेश वैरि प्रतापम् कातस्व रागेन्द्रचापम् कृत्तिवासं भजे दिव्यसन्मार्गबन्धुम् अप्पय्य यज्वेन्द्रगीतम् स्तोत्रराजम् पठेत् यस्तु भक्त्या प्रयाणे। तस्यार्थसिद्धिम् विधत्ते मार्गमध्येभयम् चाशुतोषो महेशम्भो महादेवदेवम्भो शम्भो शम्भो महादेव शम्भो महादेव देवा शम्भो महादेव देवा शम्भो महादेवदेवा सीद तव दासजनान् प्रवीक्ष्य कामं हि सर्वमिह पूरय कामधे नो भक्तातिभञ्जनपरे मुनिवृन्दसेव्ये दुर्गे शिवे कुरुमुदं तव सुप्रभातम् देवप्रसीद गिरिशार्धसुवामभागे काञ्चीपुरे कनकरत्न गृहाधिवासे ब्रह्मादिपूजितपते भावपुण्यभूमे माये शिवे कुरु जयम् तव सुप्रभातम् निश देव मुखपङ्कजभानुरूपे दिक्पालकूटमकुटस्थितरत्नजालैः नीराजितान्ध्रियुगळे सुरपूज्यमाने भद्रे शिवे कुरु शिवम् तव सुप्रभातम् देवी प्रसीद निज भक्तजनैकनाथे भूतादिनाथ निज सृष्टिकर्त्री सात्वं शिवे कुरुशुभम् तव सुप्रभा त्रैलोक्यनाथकर पूजित पाद युग्मी बालेन्दुभूषित शिरः प्रतिभा प्रभावे कल्पलतिके भर्गे शिवे कुरुहितम् तव सुप्रभातम् स्नात्वा प्रभातसमये निजकर्म कृत्वा ध्यात्वा च रूपमतिसुन्दरमात्मनिष्ठम् नत्वा च ते परिपावनम् तत् साफल्यमत्र लभते तव सुंहादिदुष्टजनसूदनलब्धकीर्ते पुंसामनश्वर सुखप्रदपुण्यरूपे संसारतापहरणप्रदचित्तभावे चित्ते नित्ये शिवे कुरुहितम् तव सुप्रभातम् भक्तावनाय धृतनित्य तेषां च जीवनविधौ प्रगल्भे श्रुत्यन्तगीतचरिते परिपालयास्मा दुर्गे शिवे कुरु तव सुप्रभातम् ൂലം കൃഷ്ണമെടുത്തതു ജന്മ മൂലം കൃഷ്ണ ജന്മമൂലം മേടുത്തതിന്റെ മൂലം കൃഷ്ണ ജന്മേടുത്തതു കർമ്മമൂലം കർമ്മമേടു േ മൂലം കൃഷ്ണ കർമ്മമെടുത്തത് രാഗമ ദിനേ മൂലം കൃഷ്ണ രാഗമേടുത്തത് മാന മൂലം മാനമേടുത്തീൻ തേ മൂലം കൃഷ്ണ തന്നെ യാണമൂലം തന്നെ യാൻ ദേ മൂലം കൃഷ്ണ ജ്ഞാന മാമവിവേക മൂലം അജ്ഞാനം പോവദീനെ മൂലം കൃഷ്ണ അജ്ഞാനം പോവത് ജ്ഞാനം കൊണ്ടേ െന്ത് മൂലം കൃഷ്ണ ജ്ഞാനമുണ്ടാവത് ഭക്തി കൊണ്ടേ ഭക്തിയുണ്ടാവതിന് എന്തേ മൂലം കൃഷ്ണഭക്തിയുണ്ടാവു വിരക്തി കൊണ്ടേ ശക്തി പോയിടുവാനെന്തേ മൂലം കൃഷ്ണ ചിത്തത്തിൽ നല്ലൊരു ശുദ്ധി കൊണ്ടേ ചിത്തശുദ്ധിക്ക് ഞാൻ എന്തു ചെയ്യൂ കൃഷ്ണ നല്ല വഴിക്കുള്ള ശ്രദ്ധ ചെയ്യൂ Oh, honey. ൂ കൃഷ്ണ പുണ്യകഥകള കേട്ടുകൊ സഥ കേൾപ്പതിനെന്തു ചെയ്ണ സജ്ജന സംഗതി ചെയ്തു കൊള്ളൂ സജ്ജന സംഗതിക്കെന്തു ചെയ്തു കൃഷ്ണവായുപൂരേഷനെ സേവ ചെയ്യൂ वायुग्रहाधिवा वासुदेवा कृष्णबालगोपालगपालय मा